जिथे बचाबंद में बरसात के करे खॾा पइजी विया आहिनि त उहे उन्हनि खे दुरुस्त कनि ऐं पाणीअ जी पोज़ीशन जा हीअ आहे इंशाअल्लाह अलाह कंदो जीअं 2010 में ख़ैर सां रेला गुज़री आहे ते हींअर बि जेको सो अलाह कंदो ख़ैर सां रेला गुज़री वेंदा। असांजी सिंध सुवारी सदाई शाद आबाद हूंदी ऐं अलाह कंदो मुस्कुराईंदी ऐं मुरकंदी रहंदी ऐं हिन महिराण ते मौजूं थींदियूं रहंदियूं। ऐं असां मारवाड़नि खे इहो पैगाम था ॾियूं त हींअर जेका सा मानसून जी बरसाति हले पई ऐं इन मानसून में चंद एहतियात कजो। जेकॾहिं तूफ़ानी बरसाति अची वञे त नंढड़नि ॿारनि खे घर खां ॿाहिरि न कढिजो ऐं जेकॾहिं तूफ़ानी बरसाति अची वञे त खुॾनि तां डिशूं ऐं खुॾनि तां सोलर प्लेटूं लाहे रखिजो जो मथां हवा में किरनि मथां नुक़सानु थिए। ऐं ॿी ॻाल्हि त वणनि जे हेठां वेहण खां थोरो एहतियात कजो ऐं बरसाति में मोबाइल जो इस्तेमालु घटि कजो ऐं जेके पुराणियूं जॻहियूं आहिनि उन्हनि खां थोरो पासे ते रहिजो ऐं जेके खुलियलूं तारूं आहिनि उन्हनि खां थोरो पासे ते रहिजो ऐं जेके लाइट जा बिजली जा थंभा आहिनि ख़ासि करे उन्हनि खां तव्हां छिडो रहिजो ऐं अलाह कंदो ख़ैर सां बरसाति जो रेलो बि गुज़री वेंदो। ऐं हीअ असांजो सिंधू दरिया आहे जेको वॾी मौज मस्ती सां उभरी रहियो आहे। ऐं असां वरी बि सिंध हुकूमत खे या रिक्वेस्ट था कयूं त साईं एरीकेशन जे अमले खे ख़बरदार कयो वञे त जीअं हिते पर घोरल आहिनि हींअर खां ई पर घोरल आहिनि छो त बरसातूं हाणे तेज़ थींदियूं ऐं जीअं को अणवणंदड़ वाक़ियो पेश न अचे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त मच्छरनि जो बि आज़ार थी वियो आहे ऐं ग़रीबनि जे लाइ सरकार खे सहायता करणु खपे। टेंट थिया या तंबू थिया या हिते असांजा जेके मोतबर ऐं मोज़िज़ीन आहिनि असां उनखे रिक्वेस्ट कंदासीं त बराए महिरबानी सॼे सिंध मां ॿाहिराड़नि मां शहरनि मां मच्छर मारे जा स्प्रे करारायो। मच्छर मार स्प्रे कराराईंदो त माण्हू बीमारियुनि खां बची सघंदा ऐं माण्हू कुझु सुख जो साह पटे सघंदा। सो वधि खां वधि असां रिक्वेस्ट था कयूं त एरीकेशन खे हिते बचाबंद ते हाज़िर कयो वञे। बचाबंद में असां ॾिठा आहिनि इलाही खॾा आहिनि ऐं बराए महिरबानी करे हिन बचाबंद जी पर घुर कई वञे। अस्सलाम वालेकुम। सदाई मुरकंदा मुस्कुराईंदा रहो। ऐं तव्हांजो ख़ादम साईं मोहम्मद ख़ान बचो बर वक़्तु ऐं हर वक़्तु हर सची ऐं ख़बर सां गॾु तव्हां सां हाज़िर आहियां। ॾिसंदा रहो मुंहिंजो चैनल सिंध नगर इहो तव्हांजो पंहिंजो चैनल आहे ऐं उनखे लाइक बि कयो सब्सक्राइब कयो। वॾी महिरबानी। जीअं सिंध जीअं सिंधी मारवाड़ा जीअं सिंधू दरिया। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। असीं हिन वक़्तु सिंधू दरिया जे किनारे ते मौजूदु आहियूं। मटियारी ज़िले जी खेबर शहर जी मुल्क चुप आहे जेका कल्याण बचाबंद जे नाले सां मशहूरु आहे। असां हिते मौजूदु आहियूं। असीं तव्हांखे आगाह था कयूं त हिते पाणीअ में तमामु ज़बरदस्त चाढ़ आहे ऐं पाणी तेज़ी सां वधी रहियो आहे ऐं हिते जेका बचाबंद जी हालत आहे सा इंतिहाई नाज़ुक हालत आहे ऐं असां चऊं था त इन बचाबंद जी मरमत कराए ऐं जिते जिते बचाबंद हेठि आहे उनखे मथे करायो वञे ऐं उनखे रिपेयर करायो वञे। ॿी ॻाल्हि आहे त 2010 में इहे पथर जेके लथा हुआ इहे हिते जुमा शौक़ खां ॻोठ नगर बचे ताईं 1.5 किलोमीटर जो फ़ासिलो आहे जेके ठेकेदार पैसा खाई भॼी विया हुआ ऐं उनखे पथर बि कोन लाथो। सो असां वरी बि जेको सो उनखे सिंध हुकूमत खे असां उनखे रिक्वेस्ट था कयूं त साईं हीउ सिंध दरिया आहे वॾी मौज मस्ती सां अची रहियो आहे ऐं मथां मानसून आहे ऐं हाई अलर्ट थियल आहे। असांखे ॿुधायो आहे त अॼु जेको सिंध में
तूफ़ानी बरसाति जो रेलो दाख़िल थींदो ऐं इन करे असां सभिनि मारवाड़नि खे भलीकार चऊं था ऐं इन खे नाला असीं चऊं था भलीकार चऊं था ऐं असां सिंध हुकूमत खे नज़रसानी में ॾियारियूं था त एरिगेशन जी कन मरोटी कई वञे ऐं कन मरोटी करे उनखे जेको सो बचावनि ते पहुचायो वञे त जीअं अमकानी ख़तरनि खे माण्हू मुंहुं ॾेई सघे। पाणी तेज़ीअ सां जेको सो वधी रहियो आहे